अरहतो सम्मा सम्बुद्दस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स इतिपिसो भगवान् सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुषधम्मसारथी सत्तादेव मनुष्याणां बुद्धो भगवानि स्वागतो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको ऐहिकसिको भोगनैको पश्चातं वेदितव्यो विज्ञोहि सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अष्टपुरुषमङ्गलानि एष भगवतो सावकसङ्घो आहुणेयो पाहुणेयो दक्षिणेयो अञ्जलियो गणेयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकस्याति नमो सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा शुद्धिः भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा शुद्धिः भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा शुद्धिः भवन्तु ते साधु साधु साधु।